बेटा, जो कुछ होया ना, उसका दुख हमने भी घणा ए है। फेर हम तेरे तै न्यू कहणा चाहवां हां, अक थारे घरां तो तू जावै कोनी, अर सारा दिन डाड़ ठा ली एकली बैठी रहै, इस तै आच्छा किमे न किमे काम धंधा देख ले। किसी बात करो बाबू आप, इब थारे पे मेरी दो रोटी भी भारी होगी के? बेटी, बात रोटियां की कोन्या, तेरे सुसरे का यू कहणा कि तू सारा दिन घरां रहै ना, रोया जा है, टेम पर ना खाणा ना नहाणा, बाहर जाओगी ना, दो पीसे भी आओगे अर तू सुथरे ढाल भी रहोगी, बोलेगी बतलाओगी, टेम पास हो जाएगा तेरा। किसी बात करै है, पीस्यां लोभ कोनी, बस इसी भलाई सोचां हां, अक बारणै जावै, बोलै, बतलावै, न्यू करके नै, या सोची हमने, गलत कोनी सोची। मन्नै आच्छा कर समझा ली, मखा बेटी, जिंदगी छोटी कोनी होंदी, पहाड़ जोड़ पड़ी है, अर तू चली जा, किते दूसरा घर बांध देगा तेरा बाबू, पर ना, न्यू कहे मैं थारे धोरै रहूंगी। इस बात का जिकरा ए छोड़ दे, जब आगली नाट ए ली। बाबू, इसका मोह तो जेठ जी में था, क्यूकर ये किसे और गेल ब्याह कर लेगी? अर माँ, तम इसके आगे जिकरा ए ना करया करो। अर रही बात नौकरी की, जे तम चाहो तो मैं कर लूंगी, घणी नी, थोड़ी तो पढ़ री हूँ। तू क्यूकर कर लेगी नौकरी? पागल, मेंटल, बता, तू के पढ़ रही है इतनी? तू के मिलेगा इतने? 10 तो पढ़ रही हूँ, वा बीए कर रही है, बस इतना ही तो फर्क सै। डट जा रे संजय, हम तो ज्यां तै कहवां थे उसनै कि भाई टेम पास हो जाएगा, सारी हाण घरां घरां में ओए बात सै, तो कदे उड़ै रोई, कदे उड़ै खड़ी होई। अपने घर में रुपये आओगे और किते ना किते काम में आओगे बाबू। 10 पढ़ रही हूँ मैं और मन्नै कंप्यूटर चलाणा लाग रहा है, किते पर्ची वगैरह किमे तो लागूंगी, कंप्यूटर चला लूंगी बैंक में। अर तू राण दे, किसे कंप्यूटर चलाओगे तो ये घर नै चला ले, इतना है भतेरा। है नहीं बाबू? मोटी प्राइवेट नौकरी मिल जाओगी जी। डट जाओ रे एक बार। ओड़े बाबू, मन्नै देख्या है, कंपनियां में नरी बीरबानी हो है, न्यू लोगां नै ले ले भाजै हैं, वो हाथ में हाथ पकड़े चाउमीन खा है शहर में। कहते हैं ना, जिनके आदमी ठीक ना होते ना, ये काम भी ए बोड़िया। पर बाबू, मेरा तो आदमी ठीक सै। सुन ना तो, पींदा ना खांदा। मेरी तो सुन ले एक बार। भाई, मैं भी तो किमे कहंदा हूँ। देख लाडो, पीस्यां लोभ तो पहले ही नाट गया था। और रही बात नौकरी की, नौकरी बेटा आजकल पढ़े लिखे हुए घरां बैठे हैं, 10वीं पास नै कौन जाणै है, क्या की नौकरी? मैं न्यू कहूँ, प्राइवेट नौकरी मिल जाएगी 10-15 हजार की, कोई पर्ची पर्ची काटण आला में, या फिर कंपनी में कोई हिसाब देखण आला में। बाबू, ये चढ़े तवे पे तो अपनी सेकण लाग रही है। अरे मेंटल बुद्धि की लुगाई, बाबू भाभी तै कह था, अक तू कर ले, उसका जी लाग्या रहे। तो हैं? जी ए ना करता, क्यों हंगा कर रही हो बेचारी गेल? उसके नाम की मैं कर लूंगी। हमने कोई एतराज नहीं, तू करना चाहवै, संजय नै पूछ ले, यू राजी हो तू बेशक कर ले। स्याणा मान जाओ ना, थारे हाथ बटेगा। तो भी किसी बात करे, बोले संजय नै बूझ ले। और के करां जी, बुआ न्यू कहे, तो मैं कर दूंगी। बाबू, राखो तो दोनों बहुआं नै बराबर राखो, उसकी तो परमिशन दे दी तुमने बाहर जाने की, मेरी क्यां तै ना देते? हाँ भाई, ठीक सै, फिर तम जाणो थारा काम, यो तेरा धणी। ओ, उड़ै मन्नै देख्या है, चाउमीनां की रेहड़ी पे खड़ी ना नरी लुगाई। स्याणा, सारी एक सी ना होती, देखी मेरी आंगली, सारी एक सी है, छोटी बड्डी है ना सारी। मैं तो मन्नै एक सी लागे हैं। जाओ ने, नखून बड्डे सै, एक सी ना होया करे। हाँ। और के बेरा किसे के संस्कार किसे हो, किसे के अच्छे हो, किसे के भुंडे हो, मेरे तो अच्छे हैं। जिसका घर बार सासरा सुखी हो ना, उसने किते मुंह मार हाँ भाई, किमे करो वो कर लो, ठीक। तो तू अपनी ढब्बण ढाबण तै फोन करके पूछ लिए किते नौकरी की है। फिर ठीक है, मैं थारे ताईं चाह बणा ल्यूं, मैं तो घणी राजी होगी। न्यू है माँ, अपना कर लेगी बेचारी या को। भाभी, तू भी बेशक चली जाया कर इस गेल्या, दोनों बाहण अपना झोला टांग के तड़के लिकड़े, अपना सारना पड़े। देख भाई, हम जबरदस्ती ना तो इस पै करें थे और ना तेरे आली पै करदे। ठीक सै। नाटगी, वा राजी है करके तो कर लेण दे। बाबू, ये पंखा भी खराब हो रहा है, मैं इन मिस्त्री के गेर आऊं, तू रुपये दे आइए उसके। हाँ, ले जा ठा के, उन्हें कह दिए। ना घरां आड़ के किला, ले जा ठा के, न्यू कह मेरा बाबू दे दे पीसे। अच्छा। तार दे, और चोट खावेगा, पाछै नै तार है। तार? लटकण लाग रहा। अच्छा। ले मैं, के अकल आओगी, बुढ़ापा खराब है। ले मैं काढूं, डट जा। काट दे बढ़िया। यो करंट और खा लेगा। ले। मेरी बात सुन, माथा का हाथ ला के ना बैठा, वो डांगरां नै संभाल के आऊं मैं, और न्यार फूस करिए। अरे यार, कित रह गया? कितनी देर तै मैं बाट देखण लाग रही हूँ। नू तो देख ले, अड्डे पे खड़ी सूं। पीछे मुड़ के देख, गाड़ी में तै उतर लियो। ठीक सै, आ जा। मैं न्यू कहूँ, 1 मिनट भी इंतजार नहीं हो तेरे धोरै, 1 मिनट लेट के हो जाऊँ बस। नू समझ ले, जणू तो करा कितना लेट हो गयो। एक बात बता दूं थमने, एक थमने देखण खातर मन्ने घर ने बेरा ना के के पापड़ बेलने पड़े के थारे गेल रह सकूं सारा दिन बस। अच्छा, मैं भी तो नू ही बाट देख जाऊं, कद सी मन्ने मौका मिला, मैं तेरी गैल सारे दिन बैठ के मीठी मीठी बात करी जाऊं। कोई ना, नू मानो, इब तो यो मौका मिल गया, थमने बेरा है। मन्ने मेरी सासू का ना बस एक बात घाली थी कि बडली ने कह दे किते जाके बाहर काम कर लेगी। नू तो बेचारी रह ना पावे एकली, आदमी बिना रहा। पर मन्ने बेरा था, वा तो जमा साफ नाट जावेगी। अर फेर के था, मन्ने चढ़े तावे पे अपनी रोटी सेक ली। इसका मतलब तो यो है, अक तेरे सासराले मान गए। हाँ। वो तो ठीक सै। फिर नू बता, तन्ने नौकरी दे कौन गा? आप दवाओगे मन्ने नौकरी, और कौन? अरे मैं क्यूकर दवाऊंगा? तेरे गट्टे पर 2.5-2.5 मण तो मैल, 3-3 दिन तू नहावे नी, हैं? और रोटी जा तू रोटी नी खावे ने। कोई बात ना, इब तन्ने ही मैं भुंडी लागण लागी ना। ब्याह तै पहले तू हे था जो मन्ने नू कहा करता कि तेरे तै सुथरी तो मन्ने कोई छोरी ए ना देखी। अरे बदल गया ना तू भी। अरे तेरे तै सुथरी तो मन्ने इब भी कोई कोन लागदी। वो तो मजाक करूं था यार, तू मजाक मजाक में रुस्से ना कर ने। तन्ने बेरा है ना, यो मेरा सासरा मेरा भाया कोनी, अर ना याड़े का पानी सूट होता। कोई बात कोनी ने, तेरा यार तेरे गैल खड़्या है ने, जड़ै मैं नौकरी करूँ हूँ, तन्ने भी उड़ै नौकरी लगवाऊंगा। अर मेरी बात सुन, बड्डी ऐसी पोस्ट पर लगवाऊंगा, तेरे नीचे तो वर्कर काम करेंगे, सारी चाल है मेरी उड़ै। हाँ, बस मन्ने लगवा दिए। हाँ, किम्मे दिक्कत कोनी, मैं हूँ नी, तन्ने चिंता करण की जरूरत कोनी। अच्छा, इब नू बता, इब के खाण पीण का मन करे तेरा? मन्ने तो कॉफी पीणी है, देख गाम आले आवां जावां, रुक जा, मैं सर पे कर ल्यूं, फिर भी बहू हूँ याड़े की। के बात होगी? देख ली ना, बात बना देंगे सब। जिस दिन तेरे सासराले कोई किमे कहवै, मेरे धोरै फोन कर दिए तू, तेरे घर ना आएगी, तेरा हाथ पकड़ के ले चलूंगा और अपनी एक नई जिंदगी की शुरुआत कर देंगे। यो टाइम भी जल्दी आओगा, पर इब तुम बस मन्ने नौकरी लगवा दो। थमने बेरा है, घणी मुश्किल तै बनाए मन्ने ये, अर मन्ने बड़ी मुश्किल तै मौका मिला है तेरी गेल घूमण का। कोई बात कोन, चाल तन्ने घुमाऊं भी गा, अर मेरे लिए कंपनी में तेरा इंटरव्यू भी करवाऊंगा। अर इंटरव्यू लेवा कौन गा, वो मैं ही सूं तेरा लेणिया। तो फिर तन्ने मैं पास कर दियो, चलो। इसका ऊपर का ढक्कन बेरा नी कित गेर दिया। पूजा, ए पूजा। हाँ माँ। हो रही है बेटा? कित ना। देख, मन्ने तेरे तै कितनी बार समझा राखी है बेटी, सुथरे ढाल रहा कर। तू सुथरे ढाल रहेगी तो म्हारा भी मन खुश रहेगा। और जिब मैं तन्ने न्यू देखूँ ना, तो मेरी आत्मा बहुत रोवे बेटी। तो माँ, ठीक हूँ मैं, तन्ने उवें लागे है सब कुछ। अक टेंशन में हूँ, कोई टेंशन ना है मन्ने। बस एक आधी आदमी की याद तो आए जाया करे, इतनी तै गाजे तै थोड़ी भूल्या जागा। उकी गेल्या रही हूँ इतने दिन तै। अपने आदमी के भूलण की चीज हो बेटी? 24 घंटे मेरे भी वाए छाती पर चढ़ी रहे है। Our new कहा करे, अक जो जन्म दे है ना, वो माँ बाप तो पाप के हो हैं, अर अगले माँ बाप वो धर्म के हो हैं। जिब तू हमने अपने माँ बाबू माने है, अर हमने तू अपनी बेटी मान ली, तो तू माँ सुथरे ढाल रहा कर, यो घर तेरा है। इस कांधे चढ़ अर इस उतर, हमने कोई टेंशन नहीं तेरी। अर मन्ने तो अपने मन में बेटी धार लिया, बहू भी तू है अर मेरा बेटा भी तू है। ठीक सै माँ। माँ, मन्ने नौकरी मिल गई। अच्छा, मिल गई? हाँ, इंटरव्यू होया था और उसमें मेरा सिलेक्शन हो गया। 13,500 रुपये तनख्वाह है। या तो बतेरी बेटी। ठीक सै ले, नौकरी मिल गई तो ये बात है। किस चीज की नौकरी है, के करना है नन्ना? कुछ नहीं, बस हिसाब किताब देखना उनका। अच्छा, तो फिर ज्वाइनिंग कद तै है? कल तै? हाँ। ठीक है, जा तू आराम कर ले। सुथरा ढाल रहा कर, आंसू आंसू, दो कप चाय बना ले ल्या, ठीक है? ठीक है माँ। ले इसने धर दिया, इसका ढक्कन ना पाया ऊपरला, बेरा नी कित। मैं ढूंढ के लगा दूंगी। ठीक है बेटा, जा। संजय। हाँ बाबू। बेटा, या बहू नौकरी करे है ना? हाँ। मैं इसके खिलाफ था, अर तन्ने हाँ भर ली, किमे सोच्या कर। तन्ने बेरा दुनिया चांद पै जा रही है, तू वो है भोलापन। हाँ, तो कोई बात कोनी, नौकरी कर लेगी, इसमें के बात सै, जिसकी इच्छा है तो अपना मन है। अरे नौकरी तो कर लेगी, फिर अपने के कमी सै के, न्यू बता तू। अपना राणियां ढाल घरां क्यों ना रही? सोच्या कर, समझ्या कर, फिर बात बोल्या कर। तन्ने बेरा है, इब तू है तो सै घर में, तेरा एक भाई था, वो तो प्यारा है भगवान ने, तेरा दिन थोड़ा हाँ, अर तू किमे समझदा ए कोनी, न्यू काम कोनी चाल रहा है। तो बाबू, मैं तो इतना पढ़ लिख भी ना रहा, मन्ने तो नौकरी मिले कोनी, मन्ने तो खेती करनी है। अर या न्यू कह मैं 10 पढ़ कर कोर्स भी कर रही हूँ कंप्यूटर का, और चली जाएगी, कोई बात कोनी। बात क्या तो कोनी, बहुत बड़ी बात सै। जुकर कह दी, जुकर के होती, ये बाहर न जागी, 70 ढाल के माणस मिलेंगे, 70 ढाल की बात होंगी। तो माणस के खा लेंगे इसने? खा लेंगे बेटा, आज हाथ ना हाथ खा सै, क्यां तै गुण समझदा तू? इब सारी बात तेरे ती कोनी कही जांदी, सोच्या कर। तो नाट जाऊं मैं इसतै? इब नाटण में फायदा कोनी, क्यों तू जांदे कह दे बाबू नाटै है। हाँ। उस बहू का मन में या आ जाएगी अक बाबू म्हारा में फर्क करे सै। न्यू तो मैं कह दूंगा कि बाबू नाटै है। हाँ तो फिर न्यू कोनी कहा करे हैं, बात ना घुमा फिरा के। हाँ तो मैं बात घुमा के कह दूंगा अक बाबू न्यू कह है, अक बात घुमा के कहनी है और नौकरी छोड़ दे। जमा ठीक बोला बेटा, तेरा कसूर कोनी है। जो एक ढंग सर का था वो भगवान ने प्यारा होया, अर तू भोळा रह गया। तो बाबू इसमें मैं किसी तै मैं कहता भी कोनी, फिर भी तू मेरे तै न्यू कहे जा है। अब वो नहीं, मेरा भी मोनू, वो न्यू कह था अक ना इबके दिवाली पै तम ट्रैक्टर ले लियो और सही खेती हो जाए, क्यों भाड़ा भरो हो? मखा ठीक है, मैं मेरे बाबू तै पूछूंगा। ट्रैक्टर तो फिर देखांगे, ठीक है, ट्रैक्टर ट्रुक्टर ने छोड़ तू। हाँ। जो सी बात मैं कहूँ उस पर ध्यान दे। चला लूंगा मैं। हाँ, न्यू ट्रैक्टर तो चल देख, न्यू क्लच दाब के और न्यू गेर ला दे। गेर तो लाग गया बेटा। मैं के कहूँ, उस बात ने सोच तू, ठीक है? अंड बंडा मना जाओ, दुनिया तो भड़काण की होया करे। तो मेरे ना समझ में आती तो के कहना चाहो है भी यार, ये मेरे ते रो के न्यू बोली उस दिन सांझ ने अक प्लीज जान दे नौकरी पे, फिर मैं क्यूकर नाटता, तू बता। बात तो यार तेरे आली भी सही है, है ना? इस बहू इतना मान ली, 1 मिनट में समझ में आएगी तेरे। तो तन्ने नाटी भी तो कोनी, तू नाट जाता। मैं नाट जांदा, घर बण्या बणाया खू जाएगा, ठीक सै। मेरे को समझ में आ रही बाबू, तू के कहना अरे रोणा इसे बात का के तेरे समझ में कोनी आंदी, जो तेरे समझ में आ जाए तो फिर किसे बात का रोणा कोनी। मैं के कहूँ हूँ, के ना कहंदा, तेरे कोई पल्ले नहीं पड़ती। क्यों खून पीण ला रहा तू मेरा? कुर्ते पजामे सिमा दे दो मेरे। इलेक्शन में उठा, कुर्ते पजामे सिमवा दूं। फालतू की बात क्यों कर रहा है मेरे यार? जा खड़ा हो ले, चाय घूंट बनवा ले। अगले महीने में मोनू की बेबे का पीलिया देण जाणा है। अरे ये पीलिया चुचका ना रहण दे, जा तेरी माँ ने कह दे चाय बना लेगी। ठीक सै बाबू। देख, और माथा में त्योड़ी गेरण लाग रहा है। और रामपाल न्यू कह था अक ना भाई संजय, तेरी ससुराल में तेरी को साली सुली हो तो मेरा ब्याह करवा दे। न्यू कह चार किल्ले भी आवें हैं। वो पां तै लंगड़ा है, हाँ। इस बात का बेरा है ना? तो? ठीक ठाक छोरे वो हांड ला धक्के खांदे, उसका ब्याह करवा तो दे। मेरा भी तो हो गया बाबू। तो फिर तो के लंगड़ा है? लंगड़ा तो कोनी, पर मैं बावली बूच तो हूँ। खड़ा हो, हट। इतनी बार में इतनी के बोलण लायक जे है, खामखा बहू और सुन लेगी। बढ़िया। हाँ बाबू। हाँ बेटा, इसी तो 10-12 हजार की नौकरी करे तू। तो फिर क्या हो गया? नौकरी पे ना जाऊं? तो इतने महंगे महंगे सूट और ये सेंट, बेटा, सोच के देख, अच्छा लगे है के? बाबू, एक बात बता, बढ़िया नौकरी पर लाग रही हूँ, नू तो है कोनी सूती उठ के न मुंह धो के भाज लूं, अच्छी तरह तो बन के जाऊंगी। बेटा, फिर भी सोचना चाहिए। देखो, अदब सोच राखी है जो सोचना है, मन्ने तो आती जाती ने टोक्या ही ना करो, मन्ने ना पसंद ये चीज। थम आती ने टोक दो, जाती ने टोक दो, सारा दिन दिमाग खराब रहे फिर। ए बेटा, लोग बागां ते जवाब देना पड़े है, और न्यू थोड़ा है को के जवाब देना पड़े है? बहू बेटी ओढ़ पहर के बिना रही बे। नू बता दो, थारे की तरह कुर्ते पजामे तो पहर पहर हांडे कोन्या हम। ठीक है बेटा, ले, तेरी सलाह है, मैं तो तन्ने अच्छी शिक्षा दूँ हूँ, न्याऊ तो देंदा कोनी ना। तो बाबू, मैं भी समझू हूँ अच्छी शिक्षा तो, और भूंडी भी समझू हूँ। मेरे ते पर ज्ञान देने की जरूरत ना सै। मन्ने बेरा मेरा अच्छा बुरा के सै, क्यूकर जाना सै। अर रही बात सेंट की, सेंट मार लिए तो के भूंडी बात सै? थारा बेटा मार के जाला है तड़के, उन्ने तो को रोको ना थम। बढ़िया किसी बात करे है बेटा, वो क्यां के सेंट छिड़के था, वो तो अपना सीधा पाधरा है। सही सै बाबू, तो अपने छोरे ने ही शिक्षा दे लो ये, वो सीधा पाधरा है ना, तो उसने ना स्याणा बना दो। मेरे ते ही घणा ज्ञान देने की जरूरत ना सै। ठीक सै भाई। जाऊं सूं, मन्ने ही होवे वार। तम तो टोक दो तड़के तड़क, मेरे ते पूछ के देखो सारा दिन किसा लिकड़े सै मेरा। दिमाग खराब करती है। किते हो बगा दे सामान ने ना, न्यू कही थी माँ बेटी पॉलीथीन में घाल के धर दे ना। कड़े गई? यार रे, मैं तो के हो गया? उरे सै के? हाँ, आड़े हूँ। मैं न्यू कहूँ था यार, दुख जा है कि मैं थोड़ा बहुत ध्यान रख्या कर। जा है तो ध्यान के राखणा बता, ध्यान राखण की तो वा खुद हो रही है। जमा सुन्नी हो रही है। वा तो बाळक थपेगी, आपां नै समझणा पड़ेगा। इतना तो सेंट छिड़क रही थी, मैं धोरै लिकड़्या, सिर में दर्द हो गया। हद कर दी तन्नै भी जमा। न्यू बता, बहू सेंट ला के गई है तो तेरा के मतलब था कहण का उसतै? अर बाहर जाओ तो नहाई धोई के जा आदमी, घर का काम कोन्या यो, अक भी सांझ नै नहा लिए काम कुम करके ना, सुथरा ढाळ होकर जाणा पड़ै ड्यूटी पे। मन्नै बेरा है, सुथरा ढाळ का भी बेरा है अर भूंडा ढाळ का भी। फिर तो न्यू देख, अक 10-12 हजार की नौकरी करे है, इसी आड़ै वा लाख सवा लाख को लेंदी ना, अर 10-12 हजार में के आवै आजकल? फिर मैं उसतै न्यू कह दूं? हाँ, कह दे। होगा ना, सेंट छिड़क के ना जाया कर। सेंट छिड़कण की बात कोनी आया करे, बातां में तो बात काढ़ी जाया करे। अपणे बाळक नै खुद समझावै, खुद कंट्रोल करया करे। तो इनके ओढ़ण पारण सिंगरण के दिन है, न्यू बता दे। फिर न्यू कर, तू भी छिड़क ले, अर करके जोड़ा लिकड़ जा गाल में। मानता है कोनी, बेरा नहीं, बेरा नहीं क्या होती, मैं फालतू दिमाग हो रहा है। मैं पागल सूं के? मेरा दिमाग खराब सै? हम सां पागल तो। तम पागल सो ए, तम किसी बात नै कोनी समझते। अरे के छोरा भोळा है मानूं हूँ, सारा कुणबा तो भोळा कोनी है, या दुनिया भोळी कोनी है। फिर उसकी नौकरी तै यू के लेणा देणा है भोळा तै? नौकरी अगली करण लाग रही है। अरे नौकरी करा, मैं न्यू कहूँ सो खर्चा देख कितना है, 12 हजार रुपया में के आवै है, न्यू कोनी सोची तू, करता हूँ ये पीछे। अच्छा, फिर ईब तो 12 हजार ले आओगी, 13.5 हजार रुपये हैं। अर न्यू बता, घर सासू की मैं न्यू कोनी कहंदा मैं, बात या है कि खर्चा कितना है, आमदनी कितनी है, उस तै बाहर आमदनी तै खर्चा। ईब तो मैं वाए तो बात मैं तन्नै समझाणा चाहूँ, सुणता तो कोन्या। ईब तो 13.5 हजार रुपये लेके आओगी। अर जिब वा घरां रहा करती, जिब भी तो करया करती, जिब मेरे पे लेके करया करती रे। हैं? तेरा कहने का मतलब है? मेरे पे तो कही नहीं जा इसी बात, अक नहा धो कर टिक्की बिंदी ना करया कर। अपणे बाळकां नै मैं क्यूकर नाट दूंगी? एक तो राम नै मोस के बैठा ठीक सै भी तो, ज्यूकर चालण न्यू चालण दे, फिर देख तमाशा। ठीक है, फिर मन्नै न्यू ना कहिए, अक तू मन्नै रोक टोक रहा था। अरे मेरी बात सुण, जब मन्नै किमे गलत पा गया ना, तो बर्दाश्त नहीं होगी। सारे में पहले समार तेरी हो गया, देख लिए। ये कोई बात होई बता? बात सही क्या तो कोनी। बड्डा माणस के के लागो है? बड्डा माणस संभाला करे सारा काम नै, अर बीरबानी का काम बीरबानी देख्या करे। तेरा मतलब यू है, मैं बहू के गेल्यां जाऊं, इसका ओढ़णा पारणा बंद करवा दूं, सारा दिन उड़ै बैठी रहूं, या अपणा लेखा पढ़ाई का काम, इन्हें गेल्यां लेके आऊं, गेल्यां जाऊं, हैं? न्यू करणा है? कोई ना, बोल ले, ठीक सै। एक तो तू भी उल्टी ए बोल रहा है। ये गली में या तेरा वाली बुद्धि है नी, छोरा में न्यू की न्यू आएगी। मेरा वाला लखण एक भी कोनी ना। अरे कम तै कम कोई तो स्याणा हो, सारा बोळा कुणबा होगा के? बोळे हम कोनी, बोळा तू हो रहा है। हाँ, मैं तो बोळा हो ही रहा हूँ। ठीक है। इतने बावळ्यां में एक स्याणा ही के चाल देगी? ये पड़ोस में दो तीन बहू स्कूल में जा हैं, लाग रही है, ये 8-8 हजार रुपये ले हैं, ये उसते फालतू मेकअप करके जा हैं, उनके तो घर के कोनी कहंदे। उनके घर के कोनी कहंदे, आंख मीचे बैठे हैं उनके घर के। अर म्हारा बाप कोनी। ठीक सै बाबा, ये दो जोड़े हाथ, समझा दूंगी, मानगी तो। हाँ, तो बस या बात शुरू में मैंने कह देंदी, क्यों राई का पहाड़ बनाए? पहाड़ बनाए। जिब वा मन्नै सुणाओगी ना, तू आगे पाछे ना होगा फिर। ठीक है, सुणन तो डर रहा है, अपनी औलाद तै डरण लाग गई। डरणा पड़ै है, यो टेम कुण सा आ रहा है? डर के रह भी तो, ठीक सै। यो सन्नाटा मैं को लगड़ेगा। देखी जा। मैं टोक टाक सेक राखी है कोनी? सेक राखी है, तेरा तो खातर चून ठा राख्या, सेकूंगी। आंदे बेरा नी माँ की बात होगी। और क्यों बात तो कोनी, छोटी ही बात लगे तो। आज वैसे गर्मी घणी हो रही है ना? हाँ। मेरे तै? के बात करनी? उड़े बता दे रे। यार, मैं जब तै काम लाग रही हूँ ना, जब तै मैं घणी परेशान रहण लाग गई। के बात है? के प्रॉब्लम है? अगर कोई ज्यादा बड़ी है तो तू मन्ने बता, मैं रहा तेरी गैल। अरे यार, घर आले तो के कहवैं थे, बस किमे वो कहते भी कोन्या, अर सारी बात बिना कहे कह भी जावैं हैं। मैं इब काम पै हूँ ना, इननै उस चीज तै भी दिक्कत होवै कि किसी जावै है, नाटते तो कोनी मेरे तै, हाँ। पर हर बात पर टोंट मारना, रोकना, टोकना, यो सूट क्यों पहर के जावै, इतनी सजे धजे क्यों, और तो और चलो मेरी सासू कहवै, जेठानी कहवै, मेरा बटेऊ कहवै, मैं तो सुन ल्यूं, कोई बात ना, उनकी तो बोलण की आदत है। पर वो बूढ़े पे भी दो रोटी ना खाई जाती, वो बूढ़ा भी कहवै था मन्नै। देख यार, उनका कहण का मतलब एक ए सै, अक वे तो कहवैं कोनी, तू नौकरी छोड़ दे, दुखी होगी, वे तो नू चाहवैं सै। मैं तो को छोड़ूं ना नौकरी, मैं थारे तै दूर ना जा सकती, मन्नै तू प्यारा है ना कि ये। बस तो फिर तू मेरे धोरै नौकरी कर नै, मेरी बात सुन, तन्ने पीसे की जरूरत हो, क्यां चीज की जरूरत हो, साथ की जरूरत हो, वे किमे कह दे हो, किसे टाइम रात बिरात दिन धोळे, किसे टाइम भी तन्ने जरूरत हो ना, एक बार फोन खुड़काने की जरूरत हो, मैं तेरी गैल खड़्या हूँ। चिंता क्यों करे यार तू? यार, या बात तो मन्ने बेरा है कि तू मेरी गेल है, जब तो मैं तेरी कंपनी में काम करूँ ना। एक बात बता, मैं क्यों लिकड़ती उस घर में तै? तन्ने कह्या मेरे ती कि कोई ना नैना, इब मैं अपने पैरां पे ना खड़्या, तू किसी और गेल ब्याह कर ले। मैंने वो भी कर लिया, पर मन्ने तेरा साथ थोड़ी ना छोड़्या। मरण नै मर जाऊंगी, पर तेरे ते दूर ना हूँ मैं। तो बोली, मैं तेरे ते दूर होके राजी सूं के? मैं भी तो तेरी गैल सूं यार, तेरे ते आच्छी मन्ने कोई लाग्गै ए कोनी। अरे इस बात का तन्ने अच्छी ढाल बेरा, अपना 5 साल का रिलेशन है यार। या बात तो मन्ने बेरा सै। फिर? मन्ने तो बस एक ही चीज का डर है, कदे मैं थारे ते दूर ना हो जाऊं। जिस दिन मैं थारे ते दूर होगी ना, मेरा तो मरना ही हो जावेगा बस इस धरती पे ते। मेरी बात सुन, अगर मन्ने तेरे ते दूर होणा होंदा या तू मेरे ते दूर करणी होंदी, तो यार मैं क्यां नै तो तन्ने जॉब लगवाऊं, क्यां नै मैं तेरे ते बात करूं, अर क्यां नै मैं तेरे साथ रहूं, हैं? मन्ने भी तो तेरे ते दूर ना होणा, इसे कारण तो साथ हूँ, इसे कारण तो मैं तेरे साथ हूँ, क्योंकि तू मन्ने अच्छी लागे है। हाँ यार, न्यू कह्या करे, जब एक दूसरे की बॉन्डिंग अच्छी हो ना, तो रिश्ता चाह के भी ना टूटा करे। हाँ, वो अर रही बात मेरे सासरे आळां की, इसा जी करे है, इननै तो मैं घेटी बोच बोच मार दूँ। बस तू मेरी गेल है ना, तो मन्ने इनकी जरूरत ना है। भोंकेंगे तो भोंक के जावेंगे, मैं तो बस थारे ते सहारा लूंगी। बस तो यार, मैं तो न्यू कहूँ, जब ऊपर आला चाहवे ना, तो मैं सात जन्म भी तेरा साथ ना छोड़ूं बोली। बेरा है, एक महीने तक पत्थर ले घूमूं थी अपने दिल पे, कदी या बात बताऊं थारे ते। आज मैंने सारी बात क्लियर कर ली ना, मेरा बस मन हल्का हो गया। मैं तो बोले, रोज अपने फोन पर बात हो, व्हाट्सएप पर बात हो। पर ये बात फोन पे ना करी जाती, जिसी बात एकल्ले में एक दूसरे ते बैठ के बतावे हैं। मैं तो फिर भी कई बात लुका जा, पाछे बतौर आगे सी, फिर वो 2 दिन बाद तेरी और बात पाऊंगी, फिर तेरा पत्थर उतरा दिल पे तै, फिर 2 दिन पाछै फिर और बात पाऊंगी, मन्ने बेरा कोनी। ना जी, इसी बात ना है, तमने देखो ना, आप आप दिमाग में बात आ जावे, के करूं? चल नहीं बे। हाँ, चाल आजा, बैठ यार। सुनो, आज उड़ै चालेंगे। कड़ै? वो नया कैफे नहीं खुला है? शाम में छुट्टी हो, पाछै चल रहे हैं फिर 5 बजे। क्यां की छुट्टी? थारी कंपनी, थारा काम, अभी ने की छुट्टी, जब जी चाहो हांड ले, मैं भी छुट्टी की बाट देखूं। चाल तो सीधे उड़ै चलना फिर। मैं न्यू कहूँ, पहले तो बाजार में चाल पड़ां, फिर चलेंगे कैफे में, तो ठीक है? ठीक है। अच्छी तरह तैयार त्यूर होकर ने। नैना। एक सेकंड रुक जाओ जमा। यार, मन्ने ऐसा क्यों लग है तू बदल गई? मैं बदल गई? हाँ। क्यों? इसा क्यों लग गया? यार, तेरा पहरान भी बदल गया जब तै नौकरी करण लग गई। पहले तो तू सूट साट पहर के कति सिंपल सी बन के रहा करती, हैं? अरे, तेरा बोलण चालण का तरीका भी, जब तै ड्यूटी लगी, अर ऊं भी फेस पे भी ग्लो सा आ गया। एक बात बताओ, इंसान धोरै जब 24 घंटे रुपया रहण लाग जाया करे ना, वो खुद ही चेंज हो जाया करे। उसकी चेंज करने का कोई रीजन ना होया करे। जब इंसान खुश रहेगा, आगे तक उन्हें सारी चीज मिलेगी, तो फिर उसा ही थोड़ी ना रहेगा गवारां की तरह। अरे, इब तो मेरा वो भी प्रमोशन हो रहा है, अच्छी तरह ना रहूं? एक बात बताओ, सलवार सूट पहर के जाऊंगी, इतनी बड़ी घूंघट करके ने, और जब मैं ऑफिस में इतना बड़ा घूंघट करके रहूंगी, तो कोई मन्ने अफसर ना समझे, सारे न्यू समझेंगे, या भी म्हारे की तरह वर्कर है, काम करण आवे याड़ै। इब एक बात बताओ, ढंग तै ना रह के जाऊं के मैं उड़ै? मन्ने तो इसा लागण लाग रहा है ना, अक ना तू कदे मेरे तै धोखा ना देती हो। किसी बात करो, इब तम मेरे पे भी शक करोगे के? शक ना करता मैं, मैं शक वाली बात होगी ये तो। देख, चाहे शक मान ले, चाहे हक मान ले, कुछ मान ले, अगर मन्ने बेरा पट गया ना ऐसा कुछ है, तो मेरे कंट्रोल तै बाहर चीज हो जाएंगी और फिर मन्ने भी नहीं बेरा मैं क्या करूंगा। पागल है के? इतने शरीफ आदमी ने छोड़ के, मेरे ने इतने प्यारे ने, कित जाऊंगी मैं? मैं तो थारी धर्मपत्नी सूं और मन्ने कोई और अच्छा ना लगता। अच्छा, मन्ने एक बात बताओ, जब मन्ने कोई और पसंद आ गया होता या फिर मैं उसके लिए होती, तो मैं थारे बर्तन धोती या रसोई में काम करती? मैं भी एक नौकरानी रख लेती उससे कह के ने। तन्ने बेरा, मेरा बाबू एक बात कहा करे, अक बेटा, औरत एक इसी चीज हो है जो है ना, सुई तै महल खड़ा कर दे और उस सुई तै महल नै ढा भी सके है। ठीक है, तो थोड़ी थोड़ी बात मेरे समझ में आण लाग गई है, तो मैं तो तन्ने इतना कहूँगा, जो भी करे ना, अपना अदब में रह के, अपने संस्कारां में रह के करिए। घणी ही बातां का मन्ने बेरा भी कोनी। हाँ, एक काम करूंगी, जींस और टॉप पहर के, वो भी इतने इतने टॉप पहर के, छोटे छोटे नहीं, बहू हूँ ना मैं इस घर की, और चुन्नी ओढ़ के सिर पे फिर जाऊंगी ऑफिस में, जाके साइड में धर दूंगी चुन्नी, है ना? देख, ओढ़ण पहरण तै मन्ने कोई दिक्कत कोनी, तू कुछ भी ओढ़ पहर, बस अपनी नीत ठीक राखिए। ठीक है फिर तो, तमने दिक्कत ना है ना, तो मैं मुँह चौड़ी होकर चलूंगी, किसी ने भी ना बोलण दूं अपने आगे। ठीक है, जा तू बैठ जा, मैं बना लूंगा चाय। ना, मैं बर्तन धो के दे दूं, आप चढ़ा लियो चाय। बीर मर्द मिलजुल के काम करेंगे ना, जदे घर घर लाग्या करे, ना तो घर ने घर ना कह्या करे, समझ गए? हाँ, ठीक सै, इतना धो ले तू पतीला, फिर मैं गैस ऑन करके चला लेंगे, बनाऊंगे चाय। तो बाहर आ जीजी, किससे बात करे थी अर के प्लानिंग बना रही है तू? चाहे किससे तो बात करती हो, तमने के मतलब? मेरा काम का फोन आ रहा था। के मतलब? नैना, पागल कोन्या मैं, अर ना बालक, समझ गई? तो इसमें बालक ना पागल की के जरूरत है? तो तू कह देगी मेरा काम का फोन आ रहा था और मैं मान लूंगी? हाँ, तो काम का फोन था, और किसे ने अपने करेक्टर के सर्टिफिकेट देंदी ना हांडूं मैं, समझ गए? मैं तो समझ रही हूँ, पर समझण की तन्ने जरूरत है। जो तू यो करण लाग रही है ना, यो सही कोन्या। क्यों? इब मैं अपनी खुशी भी ना देखूं? क्यां में है तेरी खुशी? बाहर क्यां में? मेरी खुशी चाहे क्यां में हो, मेरे तै घणी जबान मत लड़ावे। एक बात कहूँ मैं तन्ने, तू इब्बे भी सारी बात साफ साफ बता दे। के बता दूं? मेरी मर्जी, किससे तो बात करूं, किससे तो मिलूं, तन्ने के मतलब है? रुक जा, तू न्यू ना बतावे। माँ, बाबू! मेरी बात सुन, किसे आगे जिक्र। संजय! के हो गया है? क्या कस कस के बोल रही था? के बात होगी पूजा? माँ, या किसे छोरे तै बात करे है और उसकी गेल्या भाजण की प्लानिंग बना रही थी या। के बोलण लाग रही है बेहूदी, मारूंगा उठ पे। के ना बोलण लाग रही, मैं सही कहूँ हूँ, बूझ अपनी लुगाई तै। बाबू, इसने कह दे, अपनी लिमिट में रह के बात करेगी। मेरी लुगाई के चरित्र पै आंगली ठाण की इसकी कोई औकात नहीं है। या तो लिमिट में है, इसने देख तू। इन्हें बूझ ले। इसने बूझ। मन्ने बेरा है, लुगाई मेरी है या, ठीक है? अरे, चुन्नी भी सिर पर कोनी, यू के पहर रही है राजी? तो मैं आज अलग ना पहरया, इतने दिनां तै तो पहरूं। तमने तो कही थी मन्ने कोई प्रॉब्लम कोनी, तो थारी माँ क्यों बोले मेरे ते? तू बेबी, तू क्यों सफाई देने लाग रही है? मैं हूं ना। संजय, अगर सच्चाई का ना बेरा हो ना और पूरी बात का ना बेरा हो, तो इतनी शह ना लेनी चाहिए किसी की। मैं दिखा कमी है उसमें। 32 के 32 बाहर होंगे, कमी इसमें नहीं, कमी तेरे भीतर है। चुप हो जाएगा। इसने क्यों कहने लग रहे हो? आज तो पहले ना कही ना कदे कुछ। बकवास कर रही, मेरी लुगाई पे आंगली ठावा है। और क्या करवा के मानेगी तू? या बहू के कहे? सही कहूँ हूँ, इसने के कहो, या जो कहो या तो सच्चाई है, आज ना तो काल सच्चाई बाहर तो आया ए करे। मतलब? हाँ। कहना के चाहो तू? करूँ मैं किसे छोरे ते बात, जिस गेल मैं काम करूँ। ए बेशरम। हाँ, तो बातें तो करे है, बात करण में तो रे समझण की कोशिश करे। कसम बात करे है। मैं बात करूँ छोरे ते। बात का मतलब तू समझ तू। उस हक तै बात करूँ, उस हक तै बात करूँ, जिस हक तै मैं इन गेल रहूँ हूँ। मतलब? मतलब हाँ, जो हक थारा था ना, इब वो मन्ने हक उसते दे रख्या है। मतलब? मतलब यो है, मैं ब्याह तै पहले उससे बात करया करती, और तेरे गेल तो मेरा जबरदस्ती ब्याह होया था, मन्ने तो तू कदे तो पसंद था ही कोनी। मैं तो बावली बूझ के रह गया। रुक जा तू, जिब उसते प्यार करे थी, तो आड़े गू खाण आई थी, अपने माँ बापां का माथा फूक देंदी, उड़े फूक दे तेरा मुंह माथा। माँ, इज्जत तै बात करोगे तो इज्जत तै बात करवा लोगे, और रही बात ब्याह की, ब्याह मैं उससे गेल करूंगी। इस गेल बस मन्ने इतना ब्याह करा है, इतना वो अपने पैरां पे खड़ा ना होया। तू मेरे तै उस दिन सांझ ने बैठ के भी तो कहे थी, अक संजय, मैं तेरे तै बहुत प्यार करूं, तन्ने कदे भी धोखा ना देऊं। अरे, मेरे तै धोखा दे दिया ना धोखा, और के कसर रह रही है? उसका मार थोबड़ा पे। तो भाभी, तू समझाओ ना नैना ने। के समझाओगी भी या मन्ने? इब तई जो भी कुछ मन्ने करया, वा बस मेरी साजिश थी। इसका मन्ने जिक्रा नौकरी का न्यू करया था कि मैं इस घर ते बाहर निकल सकूं, मैं कमा सकूं, उस गेल टाइम स्पेंड कर सकूं। हम कर दिए थे ना तो स्पेंड। अरे बेईमान जान की, कम से कम न्यू तो देख लेती, हमने क्यां में कमी छोड़ी। उढ़ाण में, पराण में, लिखाण में, पढ़ाण में, सब ढाल की तेरे तै आजादी दी। अर तन्ने म्हारे गेल्या विश्वासघात करा है, बहुत बड़ा धोखा करा तन्ने नैना। रोण क्यों लाग रहा है? टेंशन मत ना लो, मन्ने उधर फोन कर रखा है, वो आण आला है। फिर तू ना अपने बाप के घरां बुला लेती, उड़ै चली जा, म्हारी क्यों बेइज्जत? याड़े ते जाऊंगी मैं। तो तलाक तो पहले क्यूकर शादी हो सके है? लिविंग रिलेशन का नाम सुना होगा? हाँ, लिया है माला। और ब्याह करके नहीं चल लेंगे आड़े ते। किसे का डर थोड़ी लागा हमने। बहुत बढ़िया, जमा सुथरा काम। नैना, तू यो गलत करण लाग रही है। अरे या तो डूब गई थी, तू भी डूब गया। तेरे माँ बाप ने ये संस्कार दिए हैं के तेरे ते? ओए, चुप। मेरे संस्कारां पै आंगली ठाण की जरूरत नहीं सै नै। अर हम दोनों एक दूसरे ते प्यार करां सां। आज का कोनी, हमने 5 साल हो गए प्यार करदियां नी। अर फालतू बोल्या है ना, तो धरती पै तै खो दूंगा। अरे, तू खड़्या कित सै? धरती पै तै किसने खो देगा? इसने ले जा तू 14 पर। मेरे छोरा पे क्यूकर आंगली ठा देगा तू? ले जाऊं। ले जाऊं, देख्या इसा टीरी खा बन जा। बस, देख लिया होगा, मैं इसे दिन खातर रोक टोक करया करता, तो भी उल्टी पड़ा दी ना। बीरबानी और ढापे रह्या करे, न्यू कुकर जागी वा। इब देख ले। मन्ने न्यू बेरा था अक ये पुआड़े पाथण जा है या, हैं? अर तन्ने के समझाया करता मैं? अक सुधर जा, दुनिया कड़ जा री देख किमे, फिर क्या खातर है? तो मन्ने तो कदे न्यू लाग्या ही ना करता या मन्ने छोड़ के चली जागी बाबू। संजय, तू इतना टेंशन में ना हो बेटा। न्यू कहा करे, भगवान एक रास्ता बंद करे ना, दूसरा खोले है। या बात तो ठीक है। पूजा बेटी। म्हारी दी हुई आजादी का नाजायज फायदा ठा के बाबू, सारे अरमानां पे पानी फेर गई। संजय के लिए अपनी जिंदगी बिता लेगी, इसका लत्ता ओढ़ा दूंगी तन्ने। किसी बात करे है माँ तू? मैं थारे बेटे ने इब ती ना भूल पाली। माँ, मैं हाथ जोड़ू हूँ, तम कहोगे ना, मैं म्हारे घरां चली जांगी, पर मन्ने जबरदस्ती इसे रिश्ते में मत बांधो जिसते मैं खुश ए कोन्या। बेटी, वो तो चली गई, हमेशा के लिए चली गई इसकी जिंदगी तै। वो भी तो हमेशा के लिए चला गया माँ, मैं भी तो रह रही हूँ। मेरे दो घर उजड़ गए, माँ, दोयां का एक बना दे, भाभी ठीक है, तू क्यों हांगा कर रही है? मैंने कोई ब्याह कोनी करना, मैं एक कद चेक लिया। अगर तुम मन्ने जिंदा देखना चाहो ना, मेरे गेल हांगा मत करियो। बाबू, आज तक थारे तै कुछ नहीं मांगा। हाथ जोड़ के आज एक बात कहूँ, या जो मेरी माँ बात कहने लाग रही ना, मेरे बस की बात कोनी यार। मैं खेत में पड़ा रहूंगा, अपनी जिंदगी काट लूंगा, लेकिन ब्याह नाम की बीमारी तै मन्ने नफरत हो गई बाबू। या अपने घर की इज्जत सै, अरे ना हमें संभालेंगे। न्यू बता, वा तो चली गई, तू इब या जिम्मेवारी भी पूरी संभाल नहीं सकता के? या कित जाओगी? कोनी संभाल सकता। इब ती भी तो रह रही थी। ठीक है बेटा, कोनी संभाल सकता। इस बात का मन्ने बेरा पट लिया। अर बेटा तू ठीक नाटै है, मैं तन्ने गलत कोनी ठहराऊं। क्यों, तन्ने ब्याह करना होंदा तो दूसरे दिन कर ले, आज के है। अर स्याणी, धक्के तै जिंदगी कोनी चाल्या करे। अर मैं थम के देखण लाग रहे हो, देख लिया होगा, म्हारे गेल जो हो गया ना, वो तो हो गया, या एक वीडियो थी। और भाई, जिसके गेल रियल में न्यू हो ना, न्यू समझ लो, उस माणस का कोई जीणा कोनी होंदा। मान्ना अक वे जीवे हैं, फिर वे जिंदा जी एक मुर्दा लाश बन के रहे। अर बेटा, हाथ जोड़ां थारे आगे, धरती पे भोले भी होया करें, स्याणे भी होया करें, सारी ढाल के होया करें। ये जीवन जो है ना, न्यू बर्बाद करण खातर कोनी। अर बाबू, न्यू कहा करे ना, विश्वास नाम का पौधा एक इसा होया करे, अक जो एक बार सूख जा ना, फेर उसमें चाहे गंगा जल डाल ले, दोबारा हरा ना होता। कहने का मतलब यू है, एक बार भरोसा टूट गया, विश्वास खत्म हो गया, तुम कितने अच्छे बने रहियो, भरोसा दोबारा नहीं जुड़ेगा। और भाई, इसलिए समय रहते अपने रिश्ते ने संभालो, अपने रिश्ते ने समय दो, अपने परिवार के साथ हंसी खुशी रहो। वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। इसी के साथ जय हरियाणा, जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।